Hi, Mr. Jangi, how are you? Ja sara uștele. No, Pashto. Dai vece no ca sona urte vece akhiri kas pote da vece 7 bale bande 12 lambar podi di ka 14 lambar podi di. No. E mishta pade ce to se pe chaina se trai khuri ame ta pata do. What are you talking? Vie o pransel da ka trai di prans ta mara ka tim ta da. Aga trai di de mishka tin ke peise. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम कदरमन रोगला और बिया अमेज़न हाउस था बेटू चतीम दिए मकमाल को मीर में दे 10 रागरी वो मीर में जितने स्टूडेंटों दी देगा जवा मालूमात काई अस्सलाम वालेकुम Hi, Mr. Jangi, how are you? या सरा उष्टले पता ना कुछ वीडियो गेम तो तलवादी में गेम करावा तब ये यो पास्ते देर सी करना पास्ते मास्ते How are you? दाई को विच क्रिकेट मैच में बोई दा परिंदे वेस्ट इंडीज ना कसले बादो तब ये यो चे दा बेटू गचे तुम गदा दागा तो से पखावले सर तो सर खबरा काऊ आरता उषा No, Pashto. नो पास You speak English. I don't speak Pashto. तू जे कदे पाकिस्तान में दे इंडिया में ते जाई अगो कमेंट्री तरनो उस्ताद पाता तना का पास्ते से दादे अंग्रेजों न दे पा अमेरिका से नी नो प बानी गुल से नो सी प मंडाने गेट से अमेज़न हाउस से नो सी तो ना दे पाता का उतर आरता उषा Only English. सर दा पिन का शेरिख कड़ा सर जी तो दा खबराव का जे दा बेटू तो से तीमो गम कमाल का दगे प खवाले सरा कतीन के तथुया We have completed the batch 2 with an awesome experience, and we have completed websites and LLC creations for the first batch, and the second batch is now getting चुप लकचे दखो लकचे मो प खबरा पेरे और लकचे पास्ते खाली वेला नशी नरा लकचे प पेरे It might be. And the second batch is now getting to start their process of company creation. And दाई वेचे नो का सोना उठते वेचे आखिरी कास पोते दा वेचे 7 वाले बंदे 12 नंबर पदी का 14 नंबर पदी तो no. And the batch 2 is going to get start their process, and inshallah very soon you will get their success stories. And दाई वे दाई चे प्रीफिट तमिलाउ शेसी लगा जे पाकिस्तान ना गटी ए बात सही तो रहेगा तो रहेगा I'm trying to talking that we are going to ए start मिस्टा पादे जो तो से पचाइना से तरा खुरिया में तो पाता दो What are you talking? I'm speaking that the batch 3 is going to be starting, and you're ओ शाशा बस पता उला के दला का चराना उठरो सरजीत दा खबर आउ का चे मने पताबा में तंगा वे का पकली में तेरा वे ये निम सलाई विच पकली है तेर कर मने तो ता पछते चेरे देर सीधा कने देर सी पदा अंग्रेजी खुद जले वनाई करलो यार आप बानिश अस्तर में पछते सरंग नरसी सो फजल में सड़े बतेशला चेरे में पछतिन मिंद का शात दा खबर आउ का चे दा पेस्टो चे तीमे गदे तो से कमाल का एक पे खवाले सर तो सूत कतिन के दस सूया योर बिया अंग्रेजी से तो ये कनी ना अंग्रेजी को ते बेखिउनु या kan तो ना ट्रैप काउ सा दासे तो मिश एस बैच 2 फरेक्श चकला मिश बैच 1 फरेक्श पार्टी मिया मिश वीडियो से दिए सर मुलाकात कराओ एस बैच 2 फरेक्श बैच 1 हो चिकी मो माशाल्लाह खपल यू कंप्लीट स्टेट तरौन दा कना एक कंपनी जोड़ा कड़ा खपल वेबसाइट ने जोड़ दिए और तकरीबन इस दिए नेरा स्टार्ट तडे रोड लांड दी एस द बैच 2 मिश ना फरेक्श से बात दा खबर आउ का चे पदे अमेज़न से सेव करो सीना दी उतरी करो सीना दी चे जिया प पेश हो द मिस्टे सेमरा प कतिन के दी चे दा प पेश We are here doing 4 courses in our No अंग्रेजी पे पछते से तो या कने ट्रपकाउ दे तो जोइना ट्रपकाउ दरी मिज पे अमेज़न से 4 कोर्स ना काई प्राइवेट लेबल होलसेल वर्चुअल असिस्टेंट और फ्रीलांसिंग सरजीत दा खबर आउ का चे पदे अमेज़न से प्राइवेट लेबल 3 ताव यही प्राइवेट लेबल यो 10 से बिजनेस मॉडल दा जे पाशे तो यो प्रोडक्ट de खपल जोन पर नोम बंदे रजिस्टर कवाइशे ब्रांड कवाइशे ओती पटोला दुनिया से चेहरा खर्चवाइशे ऑनलाइन द होलसेल चे कीमत तरीका दो दे बिजनेस पे अमेज़न बंदे आगा 10 से दो चेदा दी कमीज दी वे कंपनी ना प्रोडक्ट रोखली तैयारी को और बाद अमेज़न बंदे कस्टमर तो और खास को फायदा गाटा पो बंदो को और द प्राइवेट लेबल ना सौका दा और पदा बंदे का पैसा कमेसी सरजीत दा खबर आउ का चे पदा अमेज़न से वी ओ प्रांसल दा कतसाई दी प्रांस ता मारा कततिम टका दा आगा तसाई दी दमिश कतिन के पेशे मो तो गोरा वडी कोली शो पर क्लास शेवेल चशांगी दा बड़ा दा वडी कोली खबरा मा का पाशे को मो तो गोल या लगा हो ये सदी ता या मो तो वेल चे खाली दा पहाड़ेन दी चे तसदा कवे और तो लोड़ा वरे पहाड़े वल के तो पड़े अरे नेरा वकराल दको फ्रीलांसिंग उताई दगे ता सिदर तशाई द वीए और द फ्रीलांसिंग यो दसे टाइप ता पे अमेज़न से चियो कास द अमेज़न टॉप टू बॉटम फुल्स दाको
وهغه نه بعد دای بل کاسته پورا بزنس مینیج کوي او عادت د هغه بزنس مینیج کولې په بدل شه دته پیسې ور کوي سیلری ور کوي د سره هنر دا هغه سره بزنس تا دای روشي هغه کاسته بزنس مینیج کو او د هغه چارو چلري آکاس دته سیلری ور کو This all courses clears the person's economical states. نشکی تور کته چې دا چیرې خو د انګریزي مو ترتلا دمره خوان وې کوله ځکه چې دمره خوږه انګریزي وی چې بل ټیم ز انټرویو نه وخلو او تو سره ز په انګریزي شته کېږي دا به څنګه زړه کاو او د خلک په څنګه تا کوي بالکل ما پکې راځه تا کته دا وړي چې ته مونږ د انګریزي خالي ما په دروشه پېښ کې نه به پښتار وې صحیح دو ته انګریزي زده کې ان شاء الله بل ځل ته مو ته غډه د انګریزي د تسرنګ زده کوي شي یا د خلک سرنګ زده کوي شي د انګلیش زده کول چې کومه فیسیلیټي دوه میش د غدي په دغه اکیډمي د امازون سره د انګلیش لینګویج ټیچینګ یا غي د دی کا نو د ته یا تو کتین کی د دې ټول ارتلای شي میش سره د انګلیش لینګویج 3 مهینه کورس چا د بغیر ګرامر نه ته دا خبرو کا چې داسې سړی وي چې د مغون دی وي چې بخي وي منه تعلیم خو یو شو شایدا بل چې په دوه ځای خونه چې بار ځای ته یک لوټ شي لیا دوبای ته لوټ شي لیا د بل مل ته لوټ شي بعد دې ته ډیره پیدا ورکای هغه کتین کی تاسو وي ګوره ته پته چې نن سبا دنیا کې مې کو نه تاسو کنه ادي کا انګلیش استعمالېږي انګلیش نه بغیر نن سبا په دنیا شه سړی نشي ایکسپلور کوي دنیا لہذا انګلیش ته چیرز د کوي شي کدو تعلیم کام دیا بنیادی تعلیم د حاصل کړه دیا یا تو په سکول شه د ګرامر نه ګرونا انګلیش نه زده کړی به د دې تمیش څنګه ارتلای شه په 3 مهینه دورانیا شه ته سیمپل طریقې سره او د بغیر ګرامر نه انګلیش لینګویج کورس کلیر کوي چې د امازون شه چې سیمرا کورس ته د تاسو په سیمر ټیم شه سړی ته ورکایي د چې کیم سلیر کورسینه ډیټیل مو ته د کړه دا کورسینه مش تقریبا په 60 دن شه یعنی په 2 مهینه دورانیا شه مش بالکل د زیرو لیول نه د سٹارټ نه فول ایکسپرت لیول رسو ته یی ته دی کا امازون چې تیم اډمیشن د سټیم را سدي एडमिशन बारे कतो त डिटेल बेचारी न जतो शाई चे ददे इमेज पहला दवा बेचीना फरेख कड़ एस बेच 3 दे पर एडमिशन स्टार्ट थी और दे 20 फरवरी से एडमिशन स्टार्ट थी ठीक तो कना एस का सेक ददे अरतल गोड़ी या मालूमात हासिल अवल गोड़ी बेग तजखपल एड्रेस शाई फर्स्ट फ्लोर बख्तबाईदार प्लाजा नंबर 2 बेरून मंडान गेट बन्नू सिटी तरतलाइशी ओ का दगा से व्हाट्सएप बंदे कांटेक्ट कोल गोड़ी बेमिश पर स्क्रीन बंदे तो से दवा नंबर दी बदगा बंदे तो से मिस्टर व्हाट्सएप बंदे रब्ता कवाइशी और मिजना मालूमात हासिल हवाइशी है السلام علیکم د مونږ نوم ارشاد ده او زه د بیچوان پهلا سټوډنټ یم او زه د تبشور رسل چې مو زون ته خپل ال سی جوړ کړه او ان شاء الله ان قریب زون ته آنلاین بزنس سٹارټ کوم السلام علیکم امون سجاد خان دا او زه د امازون پهلا بیچ سټوډنټ یم الحمدلله مو د مهنت کو چې امازون ته خپل ال سی جوړ کړه او دغه نه بعد ان شاء الله ان قریب امازون باندې بزنس سٹارټ کوم السلام علیکم مو نوم اسد الله ده مو دلته امازون کورس وکړل په مدري زبان کې په پوه شول د دې نه ډیر ښه مطمئن یم السلام علیکم مو نوم عقیب ده او زه د امازون بیچ 2 سټوډنټ یم او الحمدلله د 2 مهینې مشته سیما کورس کو 4 کورس مې وکړل او الحمدلله مې لکه ډیر په پریکټیکل طریقې سره مشتا وي او شکرشلا مې زده ک او مو ان شاء الله دا غدو چې زه ال سی ته داخلاو کو او مخشه آنلاین کاروبار سٹارټ کو او اس په اخیری شې تو ته در کوم یو خوشخبری سپیشل توسه د پورا چې میش په 25 تاریخ باندې اول پورز په 2 بجې یو فری ډیمو کلاس توسه د پورا مینیج کړه د امازون چې پاشه توسه رتلای شي فری توسه ټول انوایټډ وستا او د امازون کلاس اټینډ کوي شي کتای شي پاشه چې میش امازون په ست طریقه سره ته دزدا کوي او امازون تشایدا او په 4 سره کې بنیادی معلومات خوستل د پورا توسه 25 فروری اول پورز په 2 بجې د میش په لروشي او په ډیمو کلاس شرکت وکړي